हाँ बोला ना। 101 दिलक 21 लिख देता के देखे आवता। देख बेटा तोरा शादी ला हम कहाँ कहाँ से पैसा व्यवस्था कैले बानी। जी बाबूजी। आए देह पर इतना कर्जा हो गइल बा, कोनो गड़बड़ी ना होके के चाहिए। ना ना कोनो गड़बड़ी ना हुई। चुमावन पर दूसरा के ना बैठई ह। साला फुफुआ तोहर ली पैसा ज्यादा आ लिखी कम, यही सुके देखनी हो। पैकेट वाला पैजामा पहन के आइल बाटी, ना विश्वास करे के केकरो पर। ठीक है कहता रे बाबू। फुफुआ के देखनी हो बार बार जेबी में हाथ लगावत रहलक हो। बहनोइयो साला तोहर एक नंबर के चोरे बाटे, साला एक नंबर के लतखोर बा। साला जेबी में पैसा राखी आ चल जाई नेपाल गौर दारू पिए, यही सुके ओकरो ना बैठई ह। दोगला बाटी। यही सुके अपन सामान के सुरक्षा खुदे करे के। हो बाबू यही सुके बाद हम अपन दोनों चपलवा पेटी में धो के ताला मार के चाबी रोक ले बानी। साला सोना दहाल जाए कोयला पे छापा, साला वंश दे तो नीमन दे, राहुल गांधी न दे। साला कहीं का हमरा के काहे मारत तर जाम दिया ना करे, मारत रहे लोग मोर दिन हमरे माई के। रे साला तू चुप तारिक ना रे, चुपचाप जो फूफा के हटा के चुमावन लिख, न तो साले सुता के लतियाबे लगम। बियाह साले बियाहे लग रह जाई तू। जो साला लिख चुमावन। साला दोगला जाता नहीं, लेकिन साले तू हमरा के मारला है ना, हम बियाहे ना करे। रे साला रे का बुत बुदाता रे, चुपचाप जो चुमावन लिख चुपचाप। जाता नहीं जो जल्दी, हिसाब गड़बड़ ना होए के चाहिए, ना तो खेलबे बिगाड़ दे हम। अरे फूफा रे का भाई, हेने आबा द हमरा चुम्मा। अरे उठा हेने आबा हम लेम चुम्मा। रे हम ओमे के ना हई। अरे फूफा हम हाउ चुम्मा के बात ननु करतानी। रे सार के बेटा पगला गइल बारे का रे आज तोर बियाह बा, बियाह से जितना मन करी उतना लिह चुम्मा। हम पैसा लिखे वाला चुम्मा के बात करतानी। रे साला तो बोल ना सीधा के चुमावन लिखे के बाटे। हाँ ये करे साला पूरा खानदाने चुतिया बा का। लो इतना पैसा बा इतना लिख देले बानी, एकरा बाद चढ़ा ली जाता नहीं। बाबू कहलन ह कि हिसाब में गड़बड़ ना होए के चाहिए, उदे लिख हम आ गड़बड़ ना होई। गड़बड़ ना हो, पेन खोल लेता नहीं। फलना बा 500 बढ़िया बात बा। रे तोहर शादी हुआ तू बैठ के चुमावन लिखई छे। बाबू ने बोलन ह कि हिसाब गड़बड़ ना हुई के चाहिए, यही सुके हम खुदे ओइनियो लिखे नेवता। तो बाबू के काहे न बैठा देले? ना ना बेटा के रहते हुए बाप कैसे लिखी, शोभा थोड़ी दी। जा रे साला चपाट लिख हमर नेवता। नाम बोला नाम बिगन कुमार, घर भटियारपुर, थाना गजेरीपुर, जिला चिलमपुर। पैसा बोला कितना लिखी? 11 रुपया लिखे। 11 रुपया। 11 रुपया इतना कम में बाबू नाम मानी हन। बाबू कहलन ह कि 101 रुपया लेवे के। रे साला कथी पे तोरा 101 रुपया दी रे? कार्ड पे तो लिखले रहले कि बेसन का सब्जी, 2 रंग के मिठाई, पूरी, जिलेबी सब है। साले यहाँ आइली तो खाली लौका खियावता और वही पर तोरा 101 रुपया दी हम। रे साला लौका हो या लौकी हो, 101 रुपया देवे के बाद दे, आ ना देवे तो ना ले। हम ना ले हमारा का, यही पैसा का मुर्गा ले ले चल जाए, मत ले। रे सब साला दोगले बारे का रे, भाग यहाँ से, ना ले। भगो कहो चचा कितना लिखी? लिख बाबू 21 गो।
नानू खिसियाए के तू हो कैसे को देता रहो बाबू नानू मानतो वो काहे न मानतो वो आए हम बेटा के जहिया बियाह कैले रही तुहर बाप हमरा 11 रुपया देले रहो आए हम तो वो 10 रुपया बढ़ा के तोरा दे छियो आए मान जतो ठीके कहता हो चचा जहिया बेटा के बियाह कैला ना वो दिन 5 रुपया के 5 गो बर्फ देत रही आज एगो बर्फ 5 रुपया में देवले महंगाई इतना बढ़ गई ना बुझाई थो तोरा अरे लिख जल्दी बारात नु निकलता सीट नानू मिली लाभ पैसा कैसे छपटा था पैसा जा हो गलो जा तनी रे काहे उदास बैठल बारे लागता कि केहू मर गइल बा रे साला शादी नु बा हमर ऐसे काहे बैठल बारे न्योता लिखता नी अरे लिख न्योता हाँ बोल पैसा बोल पैसा लागता कि पैसे में छूट गइल बा घर रे बगो पैसा बा तो बुझाई तो घर ही छूट गेलो पैसा घरे छूट गेलो अच्छा एगो बात बता ई पूरी कौन बनेले रहलो लागत लोग कि कांचा ही बना के रख ले आई साला मिठाई डालो साफ चौगेठा रहो मन तो करे तो साले के मिठाई में चला के तोहर हम मुंह फुला दू लेकिन का करी सब्जी साला एको गत के नहीं के लौका के सब्जी बनैले रहो साला मन तो कैलक कि चुमावनी ना करई थी लेकिन फिर भी सोचनी है कि 5 रुपया करा दी तो वो छूट गई घर 5 रुपया या लड़का के फोफी खरीद लिया ना खियावे के रहल त काहेला खियावे ला रे साला भाग जो यहाँ ना तो बड़मंड फाड़ देंगे हम साला सब जेब में पैसा ना साले न्योता लिखवाई न्योता जाता नहीं हम भाग साला हम ना लिखम न्योता बाबू मारी चाचू